হই গো মোর বাল্টিন ভালা ইন্ডিয়া না বলে জুগাড় কম নেই না। हाय दोस्तों, मुई कोलांडिया पिला। আজি মুই চিরবি কাঠ ঘর লোক কাঠ চির বলুছ। ଏବେ ଯୋଉଛେ କାଠ ଚିରବି ଆରୁ କାଣା କରାଯେ ଗ୍ୟାସ୍ ନା ରାନ୍ଧବା ଲୋକ ନେଇ ସେ କାଠ ଚିରବି ଏବେ କାଠ ବି ସରିଗଲା କେନ୍ତା ଯାସି। Step one, wake up early, gonna rise with the sun. Step two, get some good, some food in you. Step three, think real hard about what you wanna be. Step four, fuck everybody, just do your thing. Wake up, today's gonna be a good day. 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 Yo, set your affirmations, aspirations. I got shit to do, the aftermath of preparation. Good food, good mood, blood in circulation. One step at a time, yeah, that's how you make it. Set a goal you control and the steps you take them. I try to pick one thought, have some concentration. And if I make a mistake, it's called education. I try to do this every day, call it replication. Wake up, today's gonna be a good day. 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 So life ain't easy, yo. I think फाइनाली କାଠ ଚିରା ସରିଗଲା, ଗୋଟେ ଟେନସନ୍ ଗଲା ଆରୁ ଚାଲ ଯିମା। କାଠ ଚିରି ସାରଲା କି ଖଜୁର ଗଛ के सुर लागला पाछला ना केंता जी देखी आसचे खेमी बोलुचे जी 5 बार भी नहीं हो ये भी हल्दिया हल्दिया एका दिसुचे ना कि 5 बाजे मुई बुढ़ा हेले 5 बार भी नहीं जी खूब मन लागला ना खेमी बोलुचे जी देखो पूरा हल्दिया हल्दिया एका आची ना हो 5 बार नहीं भाग्य खराब है जी किस्मत खराब है जी। তুই সিনা বোঝো নাহি যাহা তাহা কই দেসু তুই যাহা জীবন আউ তাহাকে তুই তোর পুথি সুরে আউ কিয়ে তোর পাশকে গলে সহিনি পারে সজোর। ଏବେ ଆମେ ଚଟା ବଟା ମନ ପୁରା ବୁଲୁଥିଲୁ ଆର ଏବେ ଯୋଉଛୁ ଆମେ ଗୋଦି ପୁରା ଖାତାରନାକ ଷ୍ଟାଇଲ ନା ଗୋଦମୁ ହୋ ଇ ତାର ମୁଡେ হে ମୁତବା है तार मुड़े हे मुतवा देखो पाले नी ठंगवा होई देखुछ घंटा बाल्टीन धरिची गोटी खातारनाक स्टाइल ना आउट पोस्ट बाड़ जोछु खातारनाक स्टाइल ना पेन गोदमु एबे क्या करबो হই গো মোর বাল্টিন ভালা ঝাড়া গলা বেলে বনে কর পেন ধরি থিবু ঝাড়া গলা বেলে বনে কর পেন ধরি থিবু সোচে হো পেন অটি গলে গলা হই গো মোর কেডা ডবা বালা দিদি আমার কলা শোন এদি
तेर सड़ू है एटा खूब केस पता चालीस ना आड़े मुई भी केस करी अभी तक क्या काज हम के तू गिल्ली पड़वा हाँ एटा गोटे केस करवार আছে काल के अभी ता ई पेंट टैंक ले गुदमा हो एबी एदी तार तले मुतुची जी एटा के खण आर खण चेपे देले आछत के गावाटे हेई हवाटला तना कर दिछो इनो गुदमा केटा हरा आर खणे छितो वापर लागसी ई तो नोंगला भुतला हो छे ना जी हाँ मुतामुती चाली छे एटा देसी जुगाड़ इंडिया ना बोले जुगाड़ कम नहीं ना वाटर पार्क गोतमुड़ा देसी जुगाड़ बोलती पारी है इंडिया के भविष्य 4 घंटा गोदला ना हो गोदी नहीं सारवार ना बोइन कला किरवार जो दिगा तुर पे बाटो मारी लगी यो जे कम मारुती क्या ए हां हिंदी धरले बने मारुती हिंदी कर दो कोन को हिंदी ले मैं कर दो ए भूपिन बने कर जाती हां ए वाला शॉट को ये सब भी कर दो रुपया फाइनाली आमर पेन गोदी सरी गला ये जो आम घर घरे गले क्या करमु फिल्म देखमु एबे यार चलनो सबू तुई सीना बुझु नाई जहा ताहा कही देसु तुई जहा जीवन आउ ताहा के तितर पोथी सुरे आउ किए रे ये मूर्ति ये भी सीढ़ी देखसी इटा ये ईशानटा ये भी सीढ़ी देखसी ये भी सीढ़ी सरदा देछि जी ने इटा झोपड़ी आमे भी बना मुंता झोपड़ी उठे ने हेगा मुकेश जंगल के जिमा के जिमा ना ने जिमु और बना मुंती झोपड़ी उठे बोले सरप्राइज मिलबा सरप्राइज इंती नहीं
এটা থার্ড ক্লাস है थर्ड क्लास हमें लग्जरी वाला बनाऊ छोटा फोटा लग्जरी हो है। और लग्जरी भी नहीं जगी थियो वेटिंग ना थियो बाबा जल्दी आवा खूब शीघ्र जुमे करके काल के तो केंती जिमो बोल छुंगे फालतू में काल के जिमा काल के अलगा बात काल के अलगा बात जुमे काल के अलगा बात प्लान আছে আসবা খুব দিন जल्दी आवा जल्दी 3 दिन 4 दिन टाइम कोई नहीं पारे होल्ड नहीं पारे कोई मतलब आवा जल्दी आवा लाइक करो इधर का जी जनता लाइक करबो दी फालतू मन के भुरकुटी करू छ जी दी इटा तो एबीसीडी देखसी बसलाटा पढ बेले हैं पढ़ बेली खतरनाक टाउन है जी टाउन है नहीं कहूँगी আমার গার লোক মন কে নি পারো जनता গৌতমুন্ডার পিলা মন সানসান্ডা কে নি পারো जनता खतरनाक টা মনে एबीसीडी दे बुझस ना सानটা बेले तमे भी नी बुझो खाली आमे बुझतो इटा एबीसीडी बेले लोकल एबीसीडी बेले एबीसीडी नी से इटा लोकल भाषा ना एबीसीडी एबीसीडी बेले एबीसीडी नी से इटा खानी तुम बेले नी बोलु ये दे अमृत मुड़ा खामु की इटा तो चाटी ने भी चाटी इड़कीटे काके नी है ए दे सोना लिया इटा नो भी सांटे हटा बेकार इड़कीटा क्या करबु ने तो आजर वीडियो भल लागला लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो घंटा के पालू चबल दबाई दियो टन टन बेल आइकन आरु कमेंट गोटे भी कर दियो खुश कर दबो खतरनाक टाउटे काके नी कहबो खुश खुश आरु जनता शेयर कर दबो जे सांग साथी मोर रिगाई जीवार अछि गोटे के 3 दिन तो शेयर करो हो पालू चबेले मात्र शेयर जल्दी करो